परमेश्वर जो प्यार चैनल में तव्हांजो स्वागत है मुंहिंजा प्यारो। पिछले ॾींहंनि खां असां हिन ॻाल्हि खे ॾिसणु शुरू कयो आहे कि शैतान जेको आहे पंहिंजे मक़सद खे कीअं थो अंजाम ॾिए पियो। उनजो मक़सदु जेको इंसान खे परमेश्वर खां अलॻि करणो जो आहे उन मक़सद खे कीअं थो अंजाम ॾिए पियो। असां कुझु ॻाल्हियूं ॾिठियूं आहिनि, जीअं त सभिनि खां पहिरियों परमेश्वर जी ॻाल्हियुनि खे खणी करे उनजे दिलि में शक थो पैदा करे। उनखां पोइ हिकु अलॻि ई तरीक़े जी छवि परमेश्वर जे बारे में इंसान जे दिलि में विझे थो पियो कि परमेश्वर सुठो त आहे पर ॾाढो सुठो कोन्हे। हिकु कड़वाहट भरी ॻाल्हि जेकी आहे इंसान जे दिलि में उहो विझण जी कोशिशि थो करे पियो। ऐं जॾहिं उहो कामयाबु थो थी वञे त उनखां पोइ उहो पंहिंजी कुझु ॻाल्हियूं जेके आहे इंसान जे साम्हूं थो रखे पियो, जंहिंजी वजह सां इंसान जेको आहे मुंझी थो पए कहिड़ो फ़ैसिलो खणां, छा सही आहे, छोकी उहो परमेश्वर खां किथे न किथे परे थी चुको आहे। इहा ॻाल्हि खे यकीन करे कि परमेश्वर भलो कोन्हे। मुंहिंजा प्यारो, जेॾीमहिल असां हिन ॻाल्हियुनि खे सावधानी सां ॾिसंदासीं ऐं हिन ॻाल्हियुनि खे पंहिंजे दिलि में रहण न ॾींदासीं त असां शैतान खे जेको आहे हुनजे मक़सद में कामयाबु न थियणु ॾींदासीं। मुंहिंजा प्यारो, असां इहे ॻाल्हियूं ॾिठियूं आहिनि। तव्हां चाहियो त हिन जे अंदरि सुठी तरीक़े सां परमेश्वर जो प्यार चैनल में वञी करे ॾिसी सघंदा आहियो, जिते असां हिन ॻाल्हियुनि खे सम्झायो आहे। तव्हांखे मां हिकिड़ी ॿियो बि ॻाल्हि थो ॿुधायां पियो कि शैतान जेको आहे पंहिंजे मक़सद खे कीअं थो अंजाम ॾिए, कहिड़े पैतरे खे इस्तेमालु थो करे, कहिड़ी ॻाल्हियुनि खे इस्तेमालु थो करे। मुंहिंजा प्यारो, उहा आहे कि शैतान जेको आहे पंहिंजे मक़सद खे अंजाम ॾियण जे लाइ सत्संग जो इस्तेमालु थो करे पियो। मुंहिंजा प्यारो, मूंखे ख़बर आहे जेॾीमहिल मां तव्हांखे ईअं चवां थो तव्हां चवंदव कि भैया उहो सत्संग खे कीअं इस्तेमालु करे सघंदो आहे। सत्संग जेको कि सुठाईअ जो प्रतीक आहे, जिते त सेखारियो वेंदो आहे चोरी न करणु, जिते सेखारियो वेंदो आहे कूड़ न ॻाल्हाइणु, जिते सेखारियो वेंदो आहे माउ पीउ जो जेको आहे आदर करणु, उनखे उहो उते कीअं इस्तेमालु करे सघंदो आहे। मुंहिंजा प्यारो, मूंखे ख़बर आहे तव्हांजे दिलि में इहो सुवालु इन करे थो अचे पियो छोकी तव्हांखे शैतान जेको जंहिंजे बारे में बाइबल ॿुधाए थो ॾाढो चालाक आहे, उनजे बारे में प्रॉपर तरीक़े सां सही तरीक़े सां ख़बर कोन्हे। मुंहिंजा प्यारो, भले ई जेको सत्संग आहे उहो जेको प्रतीक आहे सुठाइप जो, पर शैतान जो जेको मक़सदु आहे उहो छा आहे, इंसान खे कीअं बि करे परमेश्वर खां अलॻि करणु, ऐं उहो हर तरीक़े जी कोशिशि कंदो। मुंहिंजा प्यारो, मां तव्हां खां सुवाल थो पुछां कि कोई बि हिकु धोखेबाज़ जेको माण्हू आहे धोखो ॾियण जे लाइ कहिड़ो रूप धारण कंदो आहे, सुठे जो या धोखेबाज़ीअ जो। मुंहिंजा प्यारो, तव्हां चवंदो अगरि जो धोखेबाज़ आहे हुनखे धोखो ॾियणो आहे त ज़रूरु उहो सुठाइप जो रूप खणी ईंदो त उहो आसानीअ सां कंहिंखे बि धोखो ॾेई सघंदो। मुंहिंजा प्यारो, ईअं त थींदो आहे। मुंहिंजा प्यारो, यीशु मसीह सां बि हुन इहो ई त कयईं। उहो वचन खणी करे जेको शैतान आहे उहो यीशु मसीह जे अॻियां हुनखे भरमाइण जे लाइ, परमेश्वर खां परे करण जे लाइ, कीअं बि करे हुनजे मक़सद खे हटाइण जे लाइ उन वचननि जो इस्तेमालु कयईं। असां ॾिसूं था। मुंहिंजा प्यारो, मुंहिंजो सुवालु आहे कि वचन किथे इस्तेमालु थींदा आहिनि, उद्धार पाइण जे लाइ इंसान अॼु किथे वञी रहियो आहे। तव्हां चवंदो कि वचन जेके आहिनि सत्संग में इस्तेमालु था थियनि पिया। तव्हां चाहींदो कि उद्धार पाइण जे लाइ इंसान सत्संगनि में वञी रहियो आहे। त मुंहिंजा प्यारो, जॾहिं शैतान खे ख़बर आहे कि वचन जेको आहे सत्संग में इस्तेमालु थो थिए पियो, उनखे ख़बर आहे जॾहिं कि उद्धार पाइण जे लाइ इंसान सत्संगनि में वेंदो त छो न उहो उते बि वञी करे कमु कंदो। मुंहिंजा प्यारो, जॾहिं उहो यीशु मसीह जे अॻियां वचननि जो इस्तेमालु करे हुनखे हुनजो जेको मक़सदु हो हुनखे भटकाइण जी कोशिशि करे सघे थो पियो, त उहो अॼु बि छो न सत्संगनि खे इस्तेमालु कंदो। मुंहिंजा प्यारो, उहो अॼु बि सत्संगनि खे इस्तेमालु करे रहियो आहे। इन जे करे ई त मुंहिंजा प्यारो, मां तव्हांखे ॾाढो पहिरियों ई हिन ॻाल्हि खे सम्झाए छॾियो हुयो कि सभु सत्संग जेके आहिनि उहे परमेश्वर ॾे कोन था वञनि पिया। सभु सत्संग जेके आहिनि उहे सचा कोन्हनि। मुंहिंजा प्यारो, असां हिन ॻाल्हि खे पहिरियों बि ॾिसी चुका आहियूं। मुंहिंजा प्यारो, जिते असां सुठी तरह सां हिन ॻाल्हि खे सम्झो आहे। ॾिसो न अॼोकी तारीख़ में सत्संगनि में छा थी रहियो आहे। इंसान खे सत्संगनि में ॿुधायो ई नथो वञे पियो कि परमेश्वर केरु आहे, उहो शक्ति आहे, उहो सर्वव्यापी आहे, उहो सिर्जनहार आहे, पर केरु आहे ॿुधायो नथो वञे पियो। छो नथो ॿुधायो वञे? अगरि जो उन्हनि खे ॿुधायो वेंदो त उन सां मिलंदा न। सोचे ॾिसो मुंहिंजा प्यारो, अॼु सत्संगनि में जेॾीमहिल माण्हू वञनि था पिया त तेॾी महिल सत्संग करण वारा उन्हनि खे पाण में अटकाए वेठा आहिनि। उन सां छा थी रहियो आहे? उनजी वजह सां उहो परमेश्वर सां कोन मिली रहिया आहिनि। मुंहिंजा प्यारो, अॼु सत्संगनि में ॿुधायो ई नथो वञे पियो कि सभु रस्ता जेके आहिनि उहे ईश्वर ॾे न वेंदा आहिनि। छो इन ॻाल्हियुनि खे लिकाए रहियो आहे? छोकी किथे न किथे शैतान जेको आहे सत्संगनि खे इस्तेमालु करे रहियो आहे। उहो सचाई जेकी आहे माण्हुनि वटि पहुचाइण खां उन्हनि खे रोके रहियो आहे। उहो इंसाननि में माण्हुनि खे अटकाए रहियो आहे जेके सत्संग ते वञनि था, छोकी उनजो मक़सदु आहे इंसान खे परमेश्वर खां अलॻि करणु। अॼु उहो वॾे प्रचारकनि खे इस्तेमालु करे रहियो आहे माण्हुनि खे भरमाइण जे लाइ। मुंहिंजा प्यारो, यादि रखिजो, अगरि जे असां सही सत्संग न चुनाव कयो त शैतान जेको आहे पंहिंजे मक़सद में कामयाबु थी वेंदो, छोकी उहो सुठाइप जो रूप धारण करे सघे थो। बाइबल चए थो पियो, ॿियों कुरिन्थियुनि जी पुस्तक जे अंदरि हुनखे स्वर्गदूत जे तरीक़े सां ठाहियो वियो हुयो। मुंहिंजा प्यारो, उहो सुठाइप जो रूप धारण करे सघे थो। उहो यीशु मसीह जे वचननि जो इस्तेमालु खणी करे उनजे मक़सद खां भटकाइण जे लाइ उन वचननि जो इस्तेमालु कई, त उहो अॼु बि वचननि जो इस्तेमालु करे सघे थो। मुंहिंजा प्यारो, अॼु बि उहो सत्संगनि जो इस्तेमालु करे सघे थो। ऐं असां ॾिसूं था पिया
कि जाम अहिड़नि सत्संगनि खे उहो इस्तेमालु करे रहियो आहे जिते सचाई माण्हुनि खां लिकाए रही आहे, लिकाई थी वञे पई, उतां ई त उहो कामयाबु थो थिए पियो। मुंहिंजा प्यारो, अगरि जे असां हिन ॻाल्हि खे सावधानी पूर्वक चेक कयूं कि कहिड़ो सत्संग सही आहे, किथे इंसान खे परमेश्वर सां मिलाइण जे बारे में ॻाल्हि थी रही आहे, किथे सचाईअ जे बारे में ॿुधाए रहियो आहे। ॾिसो, हर हिकु सत्संग जेको आहे उहो सुठियूं ॻाल्हियूं करे थो, पर सुठो बराबरि सही कोन्हे न मुंहिंजा प्यारो। जीअं त दान करणु सुठी ॻाल्हि, पर चोरीअ पैसनि सां दान करणु ग़लति ॻाल्हि आहे न, सुठो बराबरि सही कोन थींदो आहे न। उअं ई मुंहिंजा प्यारो, हर सत्संग जेको आहे उहो सुठो त आहे, पर सही आहे छा, इहो असांखे जांचणो आहे, न त शैतान पंहिंजे मक़सद में कामयाबु थी वेंदो। मुंहिंजा प्यारो, ईंदड़ समय में असां हिन ॻाल्हि खे ॾिसंदासीं कि जॾहिं कि शैतान हेॾे तरीक़नि सां इंसान खे भरमाइण जी कोशिशि थो करे, त पोइ आख़िरकार परमेश्वर जेको आहे शैतान खे ख़तमु छो नथो करे छॾे पियो, उनखे ओॾी महिल ई ख़तमु छो न करे छॾियईं जेॾी महिल उन पहिरियों ग़लती कई। ईंदड़ समय में असां हिन ॻाल्हि खे ॾिसंदासीं। परमेश्वर तव्हांखे